अगर आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो चैनल को सब्सक्राइब करने के साथ-साथ इस बेल आइकन को प्रेस करें ताकि आप देख पाएं हमारी वीडियोस सबसे पहले। परमात्मा कहते, तुमने उस दरगाह का महल नहीं देख्या, धर्मराज के तिल तिल का लेखा, एक एक पाई का हिसाब आपने चुकाना पड़ता है। और इस जैसे भी अभी आपको बताया कि पहले इस अज्ञानता में आपने कितनी गलती कर दी और कितने अपराध बन गए। कसाई तक का भी उदाहरण दे रख्या है कि सदना नाम का कसाई था और वो भी अपने जॉब को छोड़ना नहीं चाहवे था। कदे भूखा मर जाऊं मैं, और के करूंगा भगवान। संतों का ज्ञान सुना, पर संत से मिला सदना और प्रभावित हुआ, सारी बातों को स्वीकार किया, लेकिन रोजी रोटी फेर अड़गी आगे। संत परमात्मा स्वयं आते हैं, साधु रूप बना के अपनी प्यारी आत्माओं को सतमार्ग बताते हैं। कबीर परमेश्वर आते हैं, साधु रूप में बैठे थे। तो सदना कसाई ने सत्संग सुना, परमेश्वर जो संत रूप में आए हुए थे, कबीर जी, बड़ा प्रभावित हुआ, अपने कर्मों की तरफ झांका और कहा, भगवान, मन्ने तो नाश कर लिया, क्या मेरा भी उद्धार हो सके गुरुदेव, हे महात्मा जी? तब संत ने कहा, संत रूप में परमात्मा विराजमान थे, कहने लगे, भाई, आगे पाप करो ना और पिछले माफ हो जाएंगे, इस भक्ति साधन से मैं बताऊंगा ऐसे। वो कहने लगा जी, परमात्मा ने पूछा, तू कौन है भाई? कि मैं कसाई हूँ जी, मैं कसाई हूँ, कसाई, सदना कसाई, सदना नाम मेरा, सदना नाम है। क्या मेरा, मुझ पापी का भी उद्धार हो सकता है? परमात्मा ने कहा, भाई होगा, कति हो जाएगा, पर बेटा आगे ना करिए। कहने लगा जी, क्यूकर बात बनेगी, और तो कोई साधन नहीं रोजी रोटी का। परमात्मा संत जी ने कहा, परमात्मा संत रूप में बैठे थे, बेटा, पेट में भगवान ने पाला तू, जब कौन रोटी लेके जाया करता तेरी, कौन पहुंचाता था? और माँ के गर्भ से बाहर आते ही माँ के स्तन में दूध दे दिया, उससे पहले दूध नहीं था, तो क्या अब वो तेरी संभाल नहीं करेगा? लेकिन ये तो एक हमने औपचारिकता सी बातें लगती हैं, क्योंकि हम दूसरे रंग में रंगे हुए। कहने लगा, जी मेरा तो काम ना चले, बालक भूखे मर जाएंगे, मेरा तो और कोई काम नहीं, मैं तो नौकर हूँ एक कसाई का, और मन्ने तो यो काम करना पड़ेगा। तो परमात्मा ने सोची, भाई ये तो सारे बांध रखे काल ने। परमात्मा ने कहा, बेटा इसने छोड़ दे तू। तो सदना कसाई कहने लगा, महाराज, ये क्यूकर छोड़ूं, भूखे मर जाएंगे बालक, अर नाम लेना चाहवे, उठे नहीं, मेरा उद्धार कर दो गुरुदेव, उद्धार कर दो, मैं तो कति नरक में गया। परमात्मा बोले, भाई न्यू दोनों बात क्यूकर होंगी मेरे? फिर परमेश्वर ने सोचा, चल भाई, चाह कसूती है इसकी, तो बहुत जबरदस्त इच्छा भगवान में। तो मालिक ने कहा, ठीक है बेटा, तू न्यू करिए, एक अपना लिमिट बना ले कि इससे ज्यादा नहीं बकरे काटेगा, जितनी तू ज्यादा से ज्यादा बना ले, पर रहिए वचन पे। अब सदना बोला, जी ठीक है। उसने सोचा, रोज के पांच चार काटने पड़े हैं, हम बेईमान सैं। कहने लगा, अक जी 100 तै ज्यादा नहीं काटूंगा डेली। परमात्मा बोले, अच्छा भाई, जा तै ठीक है बेटा, देख रहिए वचन पे। अक जी पक्का हूं मैं वचन का। चला गया। अब क्या हुआ कि उस शहर में राजा की लड़की का ब्याह हो गया, बरात आ गई और उसमें बकरे दारू चाले। मुसलमान बादशाह था, मतलब मांस तो आम खाते ही हैं, दारू शराब तो नहीं होगी खैर। अब उसके सदना के मालिक ने आदेश दिया कि सदना, बड्डा ऑर्डर आ गया जिससे, और भाई तुम ला दिए बकरे, ला के रख दिए 20। अब 20 काट दिए सदना ने, फिर डिमांड आ गई 20 की और। कहने का भाव ये है कि 100 के 100 बकरे कट गए। और सदना ने सोचा, हे भगवान, कति बुरी बात बनी, हे भगवान, आपने प्रण भी आपने रख्या, मेरी तो प्रतिज्ञा भी आपने रखी। मांज धो के हथियार धर दिए, अक रहगी इज्जत आज तै, कति नाश हो गया था। इतने में परमात्मा ने क्या किया, एक बहुत बड़े व्यापारी का रूप बना के पहुंच गया सदना के मालिक के पास और कहा, भाई, मैंने ऐसे ऐसे कॉन्ट्रैक्ट करना, एग्रीमेंट करना तेरे से, रोज के 20, 30, 50 बकरे चाहिएंगे और मैं ऐसे आगे सप्लाई किया करता हूँ। तो बड़ा खुश हो गया वो सदना का मालिक कसाई, कहने लगा, भाई ठीक है। और वो बोला, जी बाकी एग्रीमेंट करांगे सवेरे, इब तो मैं थक रहा हूँ, भूख लाग रही है, किमे खाणा खुआओ और बढ़िया बढ़िया स्वस्थ बकरे का मांस बनवाना। अब कसाई ने हाजिर किया नौकर के, सदना इधर आ। अब वो सदन कसाई आ गया, हाँ जी, कि एक बकरा काट फटाफट, और बड़ा व्यापारी आया है, बड़ा एग्रीमेंट हो गया है, वो होएगा बड़ी बढ़िया, अच्छा, और भोजन तैयार करा, भेज रसोई में। अब सदना के तो हाथ पैर फूल गए, आख्या, वाह, बात बिगड़ गई भाई, यो तो ना बनी बात, आज तो प्रतिज्ञा भंग होएगी। अब उसने सोचा कि जब बकरा ना काटूंगा तो यो मालिक नौकरी ते निकाल लेगा, और जब बकरा काट दिया तो वचन भंग हो गया, मेरी तो बात बिगड़ गई दोनों तरफ से। तो उसने सोचा एक आदमी का भोजन बनेगा, तो उसने क्या सोचा कि बकरे के नले नले काट दूं, अंडकोश, अब मेरा प्रण भी रह जाएगा और भोजन भी बन जाएगा एक आदमी का। हथियार उठाया और बकरे के वो नले काटने चाहे, बकरा बुलवा दिया परमात्मा ने। न्यू बोला, सदना, और देख भाई, मर्यादा ना तोड़े, ना जाने कितनी बार तो तू बकरा बन लिया और मैं बण्या कसाई। और देखियो, मैंने तेरे गल काटे हैं, तेरे को ऐसे नहीं काटा जैसे तू काटने जा रहा है। अब सारी रात तड़फ के मरूंगा मैं, तन्ने भी फिर मैं ऐसे ही काटूंगा तेरे को, ये देख लेना। अब सदना किसके बकरे काटे था? हाथ में तै करद छूट गई, कांपे खड़्या खड़्या और बकरा बोले। ना काटे और बैठ गया रोवे। मालिक ने बाट देखी, रसोई में आवाज लगाई, रसोई से संदेशा गया, जी अभी तक आया नहीं मटेरियल, पदार्थ नहीं आया, बनाऊं क्यूकर? खुद मालिक गया, सदना से कहा कि सदना, क्या करया तूने, काटा नहीं बकरा? मैं नहीं काटूं मालिक, मैं नहीं काटूं। उसने सोचा, ये तो दुश्मन है, ये प्रसन्न नहीं है मेरे इस एग्रीमेंट से, ये काहे का नौकर है? अब ला तू नहीं काटे ना, ला मैं काटूं। उठा गुस्से में सदना के दोनों हाथ काट दिए उस कसाई मालिक ने, अर एक मारी लात, घर ते बाहर काढ दिया। अब जैसे भी ट्रीटमेंट वगैरह करा करू के महीने दो महीने रो पीट के उन्ने सोची, अब के करूं भाई। उसने सोचा, चल पड़ यहाँ से। उस संत ने कहा था, मैं वहाँ जगन्नाथ के मंदिर में रहता हूँ, वहाँ आ जाना। उस जगन्नाथ के मंदिर की तरफ चल पड़ा कि भाई, परमात्मा ने जब इतना चमत्कार दिखाया है, बकरा बोल्या, इसे भूंडे काम ना मैं तो कद्दे भी ना करूँ, मरां चाहे जीवां चाहे भूखे मरे। आदमी की कही तो ना जच्चे, पर वा तो साची होगी, सामने तो जुल्म हो गया। यूं तो बहुत बुरा जो है ना एक रूटीन है, यूं नहीं करें भाई कति भी। संत साची कहे थे, वो उस दिन जच्ची उसके। उस गुरुदेव के पास समाधान के लिए चल पड़ा। देख कहाँ तक बिजली गिरती है इस भूंडे कर्मों से, कैसे फिर जो मालिक परम संत की शरण में आ जा, रक्षा कैसे होती है। अब वो चला जा रहा था। पहले सरपंच नहीं होते थे, नंबरदार हौली सौली होता था गांव का। और पांच चार गांवों में से एक गांव वाले व्यक्ति नंबरदार को कोई विशेष और पावर दे देता था राजा, जिससे वो दंडित भी कर सकता था अन्य किसी उनको। एक नंबरदार के घर पे रस्ते में जा रहा था, नंबरदार के घर पे रुक गया और कहा, जी मैं रात न रुकूंगा, मैंने आगे यात्रा पे जाना है, जगन्नाथ में जा रहा हूँ। तो पहले धार्मिक, वैसे तो आम व्यक्ति की बहुत इज्जत करता थे, अतिथि की। नंबरदार ने सदना को रोक लिया, "रुक जा भाई, भाई रोटी खाइए।" अलग से व्यवस्था कर दी, खाणा खूणा खा ठाठ तरह। अब क्या हुआ कि उस नंबरदार की पत्नी जो थी वो बैड कैरेक्टर थी, उसने सदना के साथ दुर्व्यवहार करने की चेष्टा की। वह रोण लाग गया, "माई, मैं तो महा दुखी व्यक्ति हूँ, रात काटणी है, काटण दे तो काट लेण दे, ना मैं भी चला जाऊँगा।" तो उसने फिर शोर मचा दिया, अपनी बेइज्जती समझ के लोग इकट्ठे हो गए, अक यो मेरी इज्जत का गाहक बणे था, पकड़ लिया। और वहीं उस शहर के अंदर, साथ में ही शहर था, वहाँ ले गए। राजा था, वहाँ का नवाब था, उसके सामने उसको पेश किया गया, उसको सजा सुना दी कि इसको मीनार में चिन दो, भुगत कर मरे। इसको कितना नंबरदार ने इसको इज्जत से रखा और इसने धोखा किया, उसी के साथ, पत्नी के साथ दुर्व्यवहार करने की चेष्टा की। और उसकी पत्नी ने गवाही दे दी, "जी, मेरे ऐसे ऐसे सतन पकड़ लिए इसने।" अब मीनार के अंदर खड़ा करके मीनार चिणवा दिया, बंद कर दिया। अक आप मर जागा चिल्ला चिल्ला के, रो पीट के। तब सदना ने अर्ज करी, "हे गुरुदेव, मैं तो पापी आत्मा था, मुझे तो चाहे इससे बदतर मौत मार दो, लेकिन मुझे ये भगत कहे थे कि मंदिर में जावे ढेड और इसे इसके गुरु होंगे, और ऐसा करता था, ऐसा करता था। दाता, आपके नाम पर बट्टा लग गया, तो मैं तो नीच था, चाहे इससे भी बुरी मौत मार देते दाता, इस भक्ति की इज्जत रखियो मेरे मालिक।" इतना ही कहा था, वो सारा मीनार फट गया और ईंटें उन सरपंच के सिर में लागी, उसकी पत्नी के दोनों सतन कट के वहीं गिर गए, खून चल पड़ा। और जिन्होंने ये संदेश सुनाया था, अन्याय का फैसला सुनाया था, उनके सिर में ईंट लागी जा जाके। और देखा, इतना आवाज हुई, आसपास सब भागे आए, देखण आए, और सदना के दोनों हाथ पूरे हो गए, कटे हुए नहीं रहे। बोलो सतगुरुदेव। तो कहने का भाव ये पुण्यात्मा, हम मर्यादा इतनी भारा मान रहे हैं जो भगवान के मार्ग पर चालण वाली, और उनसे ही लाभ होगा। भाई जो गुरु बचन पे डट गे रे, कट गे फंद 84 के, कट गे फंद 84 के रे, कट गे फंद 84 के। भाई जो गुरु बचन पे डट गे रे, कट गे फंद 84 के। वस्तु मिली ठोड़ की ठोड़, मिट गी मन पापी की दौड़। वस्तु मिली ठोड़ की ठोड़, मिट गी मन पापी की दौड़। भरम मिटे मथुरा काशी के, भरम मिटे मथुरा काशी के। भाई जो गुरु बचन पर डट गे रे, कट गे फंद 84 के। अब पुण्यात्माओं, सदना जैसे कसाई का भी उद्धार कर दिया उस परम पिता ने, तो आप का तो कहना है कि है, जिस मार्ग पर लग जाओ, तो वही मार्ग, वही परमात्मा और वही ज्ञान, वो समाधान आज इस दास को दे रखा उस दाता ने। इसका लाभ उठाओ, औरों को भी समझाओ, सच से परिचित हो जाओ।